भैया वीरू भैया हम जानता नहीं कि करोड़ों रुपया के घोटाला कौन कैले बा। कौन कैले बा? चलो लखन भैया के लगे हुए ये बात के पता लगे कौन कैले बा। लखन भैया अपनी के करोड़ों रुपया के पता चलल ह? हमारा बहुत पहले से पता चल चुकल बा कि विक्रम राठौर अपनी साथे गद्दारी कर रहा बा। तब का कल जा अब ओकरी साथे? अब ओके फैसला अब करे पड़ जाए। चलो ठीक बा चलो। राठौर भैया सब अपनी के धन के पता लगा चुकल बा। कौन लखना? अरे वो हमने के धान के पीछे बहुत दिन से पड़ल बा। आज तक ले कहाँ उखाड़ ले बस। करोड़ों के धन को तो धुआं बना के रख दी। ओकरा के हम धुआं के तरह उड़ा दे। तू टेंशन मत करा, आवे तो देखा तनी वो काम उखाड़ लेला। लखन ओकर आदमी बहुत बा, अपनी के लगे का बा? कुछ नहीं है, पैसा भी बा, करोड़ों का बा मालिक। तू बुझाता रहा कि हमनी के लगे कुछ नहीं है, लेकिन हमनी के लगे जौन भी हथियार बा ना, वो विदेश से मंगाल गइल बा। ओकरा के तो मिनटों के काम नहीं के उड़ावल। अपनी के दिमाग से जो खेलक पड़ी। एकदम बिल्कुल सही सोचले बाड़ा ना, तो अपनी के मारल जाए, कुछ ना होई। ऐसा राठौरवा के मारल जाई, मार हुसा के भूसा भिगा दियल जाई। चला चला। राठौर भैया अपनी के मारे आओ तारसन। अरे आवे देना, लखनवा के पावर कौन बा? हम रात के लिट्टी गोश्त खइले बानी, ताकत है बड़ा एकदम भरपूर बा। आवे दे, देख लिहल जाई ओकरा के। मार सरवा कुल के मार के चप्पल क देले बेहोश। अरे वे तो एकदम दंदना देवे के बढ़िया खेला नु गो। अरे लेग पीस बड़ा लेग पीस। ठीक बा चला। हमने किताब अपन हासिल कर चुकल बनी के धन के। विक्रम राठौर हम मानते हैं कि अपनी आप के बहुत बड़ा गुंडा समझते हैं। हम तो अपना एरिया के शेर है शेर। हम मानता नहीं थी शेर है, लेकिन शेर के भी हम कुत्ता बना के मारेंगे। अरे तोरा जैसन कुत्ता के तो हम ऐसा मार मारे कि एक रोटी खाती भी तरस जाए। और तो आज पंगा ले लो। असली धन तो हमनी के पास बा, पंगा ले लग बात बा।